भाई, आवा भाई, लेके जावा, लेके जावा। अरे कोचई हे, कोचई। निमगा सस्ता हे, निमगा सस्ता हे, बजार म हे पहिली बार। अरे बजार म का हे भैया, ए गांव म हे पहिली बार। बजार म त अभी आएच नइ हे, एला बाहर ले लेके आए हों संगी हो, लेके जावा, लेके जावा। कतना रुपया हे गा? जेतका के ले जा नोनी, एक पौवा भी मिलही तोला, आधा किलो कहिबे त आधा किलो, 1 किलो कहिबे त 1 किलो, वो हिसाब से पैसा लगही। बता, बता, कतना दे दंव? ये कइसे बात करथस गा? किलो कतना हे? किलो हे 40 रुपया। हे, 40 हे? अरे 40 हे त एक पौवा दे दे। नोनी, मैं पहिली बोले हों, का बोले हों? किलो अनुसार अलग, आधा किलो के अलग, अउ एक पौवा के अलग। मतलब समझत हस, पौवा 15 रुपया परही भाई, हाँ। त आधा किलो के कतना लगाबे? 25 रुपया, 25 रुपया पड़ही आधा किलो के, पूरा 1 किलो लेबे 40 रुपया, हाँ। अरे, ये कहाँ के हिसाब किताब हे? तैं अइसना मत कर तैं, हाँ, तैं बहुत गलत बेचत हस। नोनी, मोर बात पहिली समझ तैं, का हे, ये नया सब्जी, नया, मतलब समझत हस ना तैं? अरे, अलग-अलग हिसाब किताब से बेचाथे हे। अरे, पौवा ले ना जी, 15 रुपया पड़ही जी। अरे, किलो ले ले, किलो। कहाँ तैं 15 पौवा म भुला हस? अरे, 1 किलो ले ले, 40 म ही नोनी, हाँ। ये तोर गलत हे गा, ये टाइप के बेचाई हमर गांव म नइ चले। हाँ, तैं अपन दुकान में ले हटा ले, नहीं तो मैं हटवा दहां। काबर अभी सब्बे झन ला जोरहां, मैं कइहां ये हमन ला लूटत हे। अरे कइसे मजाक करथस नोनी? अरे मैं लूटे पुदगे वाला काम करंव नहीं गा, मैं बेचे वाला काम करथंव। ये का बतावंव गा मैं ह गा, ये कइसे मजाक करथस तैं नोनी? देखा, देखा, ये कइसे बेचत हवय? अइसने सब्जी बेचइया आही हमर गांव म, हैं? बतावा तुमन। अरे, किलो 40 कथे, पौवा 15 कथे, हैं? ये गलत हे के नोहय? भाई बतावा भाई, झूठ बोलत हवं, गलत बोलत हवं, तुमन बतावा न भाई, नियाव ला करा गा। कइसे? का कथे नोनी ये ह? देख ना दीदी, 40 रुपया किलो कथे कोचई के, अउ पौवा मांगथों त 15 रुपया लागही कथे। ये गलत के नोहय, तैं बता तो। कइसे गा? हमरे गांव आके हमी मन ला तिहा लगा के देबे, हैं? अरे तोला दुकान उकान खोलना हे कि नहीं? अरे इहाँ दुकान लगाना हे त हिसाब से बेच। हाँ, रेट बेचबे, तब बिना सामान के तोला भगा देबो, समझत हस बात ला? अरे सब सामान ला हमन खुद रख लेबो, तोला भगा देबो एमे ले। हमरे गांव के हमी मन ला तिहा लगाथस। मोर कका, अरे कोन सा चोरी डकैती करत हों? अरे महूं बिसा के लाए हों गा। अरे एक एक पौवा, एक एक पौवा तौलहां मैं ह, चार घा तौलहां त 1 किलो ले जादा नहीं तौला जाही, झुकता नहीं चल दिही गा मोर कका। हैं, त का गलत बोल डारेंव गा, पौवा 15 लगा के गा? सब झन लड़े आ जइहा लागत हे, गांव के मन अइसने चका गा तुमन गा। अरे, त जानत नहीं हे, हाँ, हमरे गांव म आके हमन ला लड़ंका फड़ंका कहत हस। अइसने बात करबे तैं हमन सोगरे, हैं? भैया, भैया, एकर सब सामान ला रख लेवा, अउ एला भोंय भोंय दे के गांव ले खेदार देवा। ये दीदी, अरे काबर अन्याय ला करत हव? नहीं दीदी, बिल्कुल सही बात ला कहत हस तैं। देख ना रे नोनी, हमरे गांव आके, हमरे गांव म दुकान लगा के हमी मन ला तिहा बेचत हवय। हाँ, अब समझ म आइस तोला? कतका लगाबे पौवा? का कका, तहूँ पूछथस गा? अरे 10 रुपया पौवा लगाही, हाँ। अरे एक एक किलो ला का हमर इहाँ भंडारा होथे गा? हैं? कि का होत हवय, कुछु कार्यक्रम होथे जो एक एक किलो लेबो? अरे भाई, तीन प्राणी हवन गा, एक पौवा म निपट जाथे हमन के साग भात। अरे भात ला जादा खाथन, साग ला कम खाथन, अब कइसे करबो? अब पोट पोट ले सागेच ला तो नइ बोथ डारन दादा। ये मोर बहिनी अउ मोर दीदी, तुमन जेतका चाहा ले जावा, एक एक पौवा ले जावा, 10-10 म ले जावा। अब काय करहा रे भाई, अउ ओला देखिहा ना, तुमन ला दे दहा एक एक पौवा, ओकर बाद म देखिहा तुमन, वो 1 किलो ले जादा होही कि नहीं होही। अरे ओकर नुकसानी ला मैं कति ले उठाहां? अरे समझे करा गा थोर थार गा, छोटे धंधा वाला आदमी मैं। अरे छोटे रही के बड़े रही भाई, हमन काय करबो वाला रे भाई गा, हैं? अरे हमन ला जतका जरूरत हे ओतके लेबो। कइया एक झोला लेके चल देबो, कोचई च रांधा, कोचई च रांधा, कोचई च खजुवाते रहा। ये तो गलत बात हे ना भाई। ए कका, ले जावा दीदी बहिनी हो, जउन ले जावा, ले जावा, एक एक पौवा ले जावा, तुंहर मने का कहि सकत हों गा। कका, तहूँ लेबे? नहीं बेटी, मोला कोचई मिठाई नहीं। दीदी, तहूँ लेबे वो? नहीं नोनी, मैं ह तो साग ले डारे हँव, अब नइ लँव। अब एमन नइ लेथे त मत ले नोनी, तहीं ह ले ले वो। अब मोरो लेहे के मन नइ हे। माँ कसम भाई, अब दोबारा ए गाँव में नइ आँव मैं बेचे ला मैं कुछु।